महिला अउ बाल विकास विभाग के पर्यवेक्षक मन रायपुर म वेतन विसंगति ला खत्म करे के मांग ला लेके धरना प्रदर्शन करिन। छत्तीसगढ़ म महिला और बाल विकास विभाग के पर्यवेक्षक कल्याण संघ के सदस्य मन आज अपन कतकोन मांग ल लेके रायपुर म धरना प्रदर्शन करिन। ए बेरा म पर्यवेक्षक कल्याण संघ के पदाधिकारी मन के कहना रहिस हे कि महिला पर्यवेक्षक मन महिला और बाल विकास विभाग में काम करत कुपोषण ल दूर करे में बहुत प्रमुख भूमिका निभाए हें। एकरे संगे संग पर्यवेक्षक मन के काम के सेती ही गांव के क्षेत्र म महिला मन के स्वास्थ्य और शिक्षा घलो बढ़ोतरी होवत हे। फेर ए काम ल देखत पर्यवेक्षक मन ल पदोन्नति के मौका बहुत कम मिलथे। पाछू 20 साल म केवल 6 प्रतिशत पर्यवेक्षक मन ल ही पदोन्नति मिले हे। बाकी पर्यवेक्षक मन एक ही पद म काम करत अपन नौकरी ल पूरा कर लेथे। ए समस्या ल देखत पर्यवेक्षक मन के मांग हे कि उमन के वेतन विसंगति ल दूर करे जाए और पदोन्नति के मांग ल घलो पूरा करे जाए। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन, जिसके साथ लगभग 109 संगठन जुड़े हुए हैं, और हम चाहते हैं कि जो हमारी जो पर्यवेक्षक बहनें हैं, जिनका वेतन विसंगति विगत 21 सालों से है और लगातार हम संघर्ष कर रहे हैं और वेतन विसंगति प्रामाणिकता के साथ में है, तो ये प्रदेश के जो अधिकारी हैं वो नींद में है, वो जागे और हमारी जो बहनें हैं जो निरंतर जो है छत्तीसगढ़ के विकास में जिनकी अहम भूमिका है, उनकी जो समस्याएं हैं उसको नजरअंदाज करना यह कदापि उचित नहीं है। सिर्फ और सिर्फ वेतन विसंगति। विगत 30 वर्षों से जो है हम एक दंश झेलते चले आ रहे हैं। हमारे समकक्ष के जितने भी पद थे, जैसे कि उच्च श्रेणी शिक्षक हों, आबकारी निरीक्षक हों, वो सब आज 4200 और 4300 ग्रेड पे पर हैं। हमारे साथ वाले और जो पद थे, जैसे कि ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी और विकास विस्तार अधिकारी, खाद्य निरीक्षक, वे सब आज 2800 ग्रेड पे पर हैं। लेकिन हमसे नीचे वाले जो मत्स्य निरीक्षक थे आज और स्टाफ नर्स, वो सब 2800 पे पहुंच गए। हम तृतीय श्रेणी कार्यपालिक हैं, ग्रेजुएशन लेवल पे हमारी नियुक्ति होती है, लेकिन कहीं हमारी सुनवाई नहीं। कहीं ना कहीं हम सिर्फ और सिर्फ महिला होने का दंश झेल रहे हैं, क्योंकि हमारे विभाग में हम 1750 सिर्फ महिलाएं काम करती हैं और महिलाएं कहीं ना कहीं डर कर, शोषण के शिकार होकर के उन्होंने अपने लिए आवाज नहीं उठाई और आज हम इतने पीछे हो गए कि आज हम 2400 ग्रेड पे पे बहुत ही कम वेतनमान में काम कर रहे हैं। तो आज हम एक सम्मानजनक वेतन के लिए यहाँ खड़े हुए हैं। 30 वर्ष हो चुके हैं, पर कोई सुनवाई नहीं की गई है आज तक। जो हमारे विभिन्न राज्य है भारत के, उसमें जैसे कर्नाटक है, हिमाचल है, त्रिपुरा है, पंजाब है, महाराष्ट्र है, यहाँ सभी पर्यवेक्षकों का जो वेतनमान है वो हमसे बहुत है, बहुत ज्यादा अधिक है। उनको 4200, 4300 ग्रेड पे प्राप्त है। और वहीं अगर हमारे को देखा जाए छत्तीसगढ़ को, तो हमको सिर्फ 2400 मिलता है। हमारे साथ में झारखंड बना था, पर वहाँ पर भी जो पे ग्रेड है वो बहुत अधिक है और हमारे साथ बनने के बावजूद हमारी सरकार ने कभी भी हमारे तरफ ध्यान नहीं दिया, ना उसकी रिवाइज नहीं किया और हम अभी भी उसी 2400 ग्रेड पे पे हैं। हमन के तनख्वाह बहुत कम हे, बहुत कम मतलब बहुत कम हे। अउ ओतका कन म घर चलाए के तो स्थिति बिल्कुल नहीं हे। तो कका कर हमन गुहार लगाए आए हन। यह एक तरीके से गांधी जी के सविनय अवज्ञा आंदोलन के एक ठन रूप हे, जेमा हमन आदर सत्कार करते हुए, करबद्ध प्रार्थना करते हुए अपन कका ले कहत हन कि कका, हमर तनख्वाह के जो वेतन, तनख्वाह म जो विसंगति हे, मतलब हमर वेतन म जो विसंगति हे, वो अभी के नहीं हे, पिछले 30 साल से चले आत हे। तेला आप मन के कार्यकाल म अगर आप मन दूर कर देहा, तो हमन आप मन के बहुत आभारी रहिबो। हमन नहीं चाहत हन कि हमन के कारण कोई भी सरकारी कामकाज ह रुके या कोई भी सरकारी कामकाज म अवरोध होवय, लेकिन हमन बहुत मजबूरी म और बहुत तकलीफ म ए मेर आके खड़े होए हन, काबर कि एक ठन चीज होथे आत्मसम्मान। अगर आत्मसम्मान ल ठेस पहुंचथे, त आदमी थोड़ा सा व्याकुल आकुल होथे। बस वही बात हमन संग हे कि हमर जो वेतन हावय अभी वर्तमान म, तो वो अतका ज्यादा कम हे कि हमन ल बताए तक म लाज लागथे। जेन पद अउ गद्दी म बइठे हे, सुनना चाही, इखर मांग पूरा करना चाही। पद के गरिमा बना के रखे बर इखर मांग पूरा करय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.